इदं नमः ओम आंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् स्वाहा आंजनेयाय इदं नमः ओम आंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् स्वाहा आंजनेयाय इदं नमः आंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् स्वाहा आंजनेयाय इदं नमः विराट्पदविख्यातं सिद्धानन्दप्रदायकं कालज्ञानप्रवक्तारं वीरब्रह्मं गुरुं भजे स्वाहा श्री वीरब्रह्मेन्द्राय इदं नमः विराट्पदविख्यातं सिद्धानन्दप्रदायकं कालज्ञानप्रवक्तारं वीरब्रह्मं गुरुं भजे स्वाहा श्री वीरब्रह्मेन्द्राय इदं नमः कालज्ञानप्रवक्तारं सिद्धानन्दप्रदायकं कालज्ञानप्रवक्तारं श्री वीरब्रह्मं गुरुं भजे स्वाहा श्री वीरब्रह्मेन्द्राय इदं नमः ओम तत्पुरुषाय विद्महे ब्रह्मपौत्री च धीमहि तन्नो गोविन्दमाम्बा स्वाहा गोविन्दमामहे इदं नमः ओम तत्पुरुषाय विद्महे ब्रह्मपौत्री पत्नी च धीमहि तन्नो गोविन्दमाम्बा स्वाहा गोविन्दमाम्बने इदं नमः ओम तत्पुरुषाय विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो गोविन्दमाम्बा स्वाहा गोविन्दमामहे इदं नमः ओम तत्पुरुषाय विद्महे ब्रह्मपौत्री च धीमहि तन्नो ईश्वरी माता प्रचोदयात् स्वाहा ईश्वरी मातायै इदं नमः ओम तत्पुरुषाय विद्महे ब्रह्मपौत्री च धीमहि तन्नो ईश्वरी माता प्रचोदयात् स्वाहा ईश्वरी मातायै इदं नमः ओम तत्पुरुषाय विद्महे ब्रह्मपौत्री च धीमहि तन्नो ईश्वरी माता प्रचोदयात् स्वाहा ईश्वरी माते इदं नमः ये कुलदेवतवरया ब्रह्मगारेना ब्रह्मगारी చెప్పిన సరే ఎల్లమ్మ తల్లి అమ్మవారి గురించి చెప్పిన ఫస్ట్ ఎల్లమ్మ తల్లి రేణుకా ఎల్లమ్మ చెప్పనా అదే ఓం తత్పురుషాయ విద్మహే జమదగ్ని పత్ని చ ధీమహి తన్నో రేణుకా ఎల్లమ్మ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा महारुद्राय इदं नमः तत्पुरुषाय विद्महे महारुद्राय धीमहि तत्पुरुषाय विद्महे स्वाहा महारुद्राय इदं नमः तत्पुरुषाय विद्महे महारुद्राय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा महारुद्राय इदं नमः ओम तत्पुरुषाय विद्महे महारुद्राय